सरगुजा जिला म हसदेव के जंगल ला बचाए के संकल्प लेके दू झन लइका मन ह अंबिकापुर ले शुरू करिन हावे साइकिल यात्रा। बेमेतरा पहुंचे के बेरा म स्थानीय लोगन मन ले करिन हावे ओकर स्वागत सत्कार। सरगुजा जिला म हसदेव के जंगल ला बचाए के अभियान के सेती वहां के दू युवक मन साइकिल से ही प्रदेश के करीब 12 जिला के भ्रमण कर चुके हैं। ये दोनों युवक मन आज जब बेमेतरा मुख्यालय म पहुंचिन, तो यहाँ के स्थानीय कार्यकर्ता और नागरिक मन दोनों युवक के गर्मजोशी के साथ में स्वागत करिन। ये मौका म सेव हसदेव यानी हसदेव ला बचाओ, ऐसे नारा घलो लगाए गिस। ये अभियान में शामिल एक युवक योगेश मरकाम के कहना है कि यदि लाखों के संख्या में हसदेव के जंगल से पेड़ ला काटे जाही, तो पूरा इलाका के तापमान बिगड़ सकत हे और पर्यावरण ला भी नुकसान हो सकत हे। यही उद्देश्य ला लेकर के ओमन मन साइकिल से पूरा प्रदेश के यात्रा करे के संकल्प ले हवय। उनकर कहना रहिसे कि केंद्र और राज्य सरकार दोनों ला मिलके अभियान ला सफल बनाना चाहिए और सरगुजा के पर्यावरण ला बचाए बर हसदेव के जंगल ला भी बचाए के फैसला करना चाहिए। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।